याद वीरल जबल नुकसान कयूं धोने मां चईं त ठाहे कूड़ धोणा हाणे ते मज़ा वञा त जबल ईंदो ईंदो कुटको ऐं खल पुठियां लाहींदो। हाँ आवां तो कहीं खोलियो बक सानी पीरल आवां तो खोलियो हूंदो मुंहिंजो पीरल तो मुझे फसल उड़ने जी कोशिश कई आहे मां जेकॾहिं तोखे रिलीज त खां न वञाया न मुंहिंजो नालो जबल न आहे जबल हाँ तक्कड़ में ऐं सेकंद तो छा समझो हो त मां जबल जे फसल जी तबाही करे बस ईअं हले वेंदुसि। जबल तो भी सॼी उमिरि असां सां नाजाइज़ूं कयूं आहिनि। वीरल तो मुंहिंजे फसल खे बर्बाद करण जी कोशिश कई आहे अॼु मां तोखे सन्हे पोइ मां कढी छॾींदुसि। जेकॾहिं तोखे एतिरी शौक़ु आहे त पोइ थी वञे तमामु मस्तु कलंदड़ नवीने अचे थो जवान पुत्र तो मुझे फसल के तबाह करण की कोशिश कई हुई मां तोखे जिंदा न छॾींदुसि। तैयार थी लखन जो फसल तबाह करण की कोशिश पियो करी।